एन ई पुथिन टूड़आ गे चिहुट नना लगदन। पुथिन टूड़आ गे एंग ददस लूरडिप्पा ता पाब ईदउस डॉक्टर एतवा उराँवस एंगन तंग्है दौले बकपुन अरा उजगो घोख तुले पड़सियस। आसिन एन सौंसे जिया तुले दौ बाखदन। संगे संगे प्रोफेसर विनोद भगतासिन हूँ एन दौ बाखदन, एन्देरगे आस एंगन बेड़ा बेड़ा नू उजगो घोख तिंगियस। एंग्है आली मेरी बखला पुथिन सौरआ गे पड़सिया अरा बबू रविंदर मिंज तंग्है टाइपिंग नलख तुले पड़सियस। आरिन एंग्है अकय लोला चोन्हा। ई पुथिन चिपतआ गे छेछाड़ी महुआडाँड़ ता बबुस साई सुबोध आइंज जोकडिबा तुले एंगन सम्ड़ाचस। आसिन हूँ एन गड्डी जिया तुले दौ बाखदन। ई पुथिन एन नम्है पुरखर अरा अगुवर गही तिंका मानिम ख़ीरिन टूड़आ गे चिहुट नना लगदन। संगे संगे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता उज्जना बिज्जना कायदा गही तिरहन हूँ टूड़आ गे चिहुट नना लगदन। नम्है मानिम ख़ीरी मल्ला टूड़चका एन्देरगे का नम्है पुरखर मल टूड़चका चर। मुदा नम्है मानिम ख़ीरी पुरखर गही बई ती पैड़का डंडी अरा तिंका ख़ीरी नू नूखुरकी रई। मेंजका डंडिन अरा मानिम ख़ीरिन हूँ नाम तिले तिले मोधरआ काला लगदत। हाँ, कुँड़ुख़र ही पैत नू तनी मनी टूड़चका रई, अदिन हूँ मुन्द नू नम्है आलर मला पहें तुड़ुख़र टूड़चका रअनर। तुड़ुख़र नम्है ख़ोंड़हन सौंसे जिया तुले थहा पोलका रअनर, औंगे आर गही टूड़चका दप मनम पुल्ली अरा इकलाम हूँ मना पुल्लो। एंग्है ई पुथिन टूड़ना तुले नेकाम जिया मूड़ा उंगी। अदिगे एन मुन्द ती ओजोर नेआ लगदन। मूड़ा ख़ने अमके पड़गा। पहें मुन्धना इदिन परदआ गे जिया तुले थिकड़के ओर्मर ती गोहरारआ लगदन। नीम दौले बक अरा बकपुन तुले एंगन पड़सके। एन निम्है दौले सलहा अतख़ा गे असपायड़ा जोहोन। ईदिम एंग्है टूड़ना गही मूली तिरहा तली। चूड़ा नू ई पुथी गही पैत नू एंड़ कत्था टूड़ा तिगा बअना गे एन बिशप डॉक्टर निर्मल मिंजसिन जिया उला तुले दौ बाखदन। ओर्मा कुँड़ुख़र मानिम खटी कुँड़ुख़ मना पोल्लनर। उर्मी पखना मानिम बिलचा पुल्ली। बखड़े नू इन्दुम बग्गे पूँप पुइदो, जम्मो पूँप महमहरआ पुल्ली। मुन्दा एका उल्ला कुँड़ुख़ कत्था बकलूरिया मनो। अउलम मेरख़ा ती पचबा आलर तम्है बरकैत गही कट्टुन एलखअर ई बेलखा नू तुन्दा ओरे ननोर। होलेम नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा उजगर मनो अरा उर्मी बखड़े ता पूँप ननअम महमहरआ हेलरओ, महमहरआ हेलरओ। अगुवस बखला लूर।